सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आदित्य एलवन के कैल गेल सफल परीक्षण। चंद्रायन 3 के रोवर 14 दिन काम करके मिशन पर कामयाब रहल। दिल्ली में जी-20 के बैठक लेल फुल ड्रेस रिहर्सल कैल गेल। एक देश एक चुनाव कमेटी से कांग्रेस के अधीर रंजन अलगे हो गेलन। संसद के विशेष सत्र लेल शेड्यूल जारी कर देवल गेल। तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन के बेटा उदयनिधि स्टालिन कहलन कि सनातन मलेरिया आउ डेंगू नियन हे। बीजेपी डीएमके के कहल कैंसर। दिल्ली में प्रगति मैदान भीर एगो रेलगाड़ी के पहिया पटरी से नीचे उतर गेल। महाराष्ट्र के जलान में आरक्षण के लेके हिंसा के दौर अभियो जारी हे। मुंबई आउ सोलापुर में भी आरक्षण वालन कर रहलन हे प्रदर्शन। 7 तारीख के भारत आ सकऽ हथन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान देश छोड़ सकऽ हथ। बाढ़ आउ तूफान से चीन आउ ताइवान दुनो हथ परेशान। गया जिला हिन्दी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। गया जिला के कैल गेल सुखाड़ क्षेत्र घोषित। मछली मरे के चलते गयाजी रबर डैम के ऊपरे तक दुर्गंध फैल गेलक हे। आउ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप बारिश के चलते भारत आउ पाकिस्तान के मैच रद्द हो गेल। भारत पहले बैटिंग कर चुकल हल। भारत के तरफ से ईशान किशन 82 रन त हार्दिक बनौलन 87 रन। भारत मलेशिया के हॉकी में 10-4 से हरा के फाइनल में पाकिस्तान से भिड़ल, जहां ऊ पाकिस्तान के भी टाई ब्रेकर में 2-0 से हरा के खिताब जीत लेलक। आज क्रिकेट विश्व कप लेल टीम इंडिया के घोषणा कैल जा सके है। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के फुलेटन काका के राम राम।